जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत करथों आप मन के मोर राजा सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, मैं कहाँ आए हों, देख सकथो, मैं हा श्याम टॉकीज में आए हों। हंडा मूवी के मतलब प्रीमियर शो काबर नहीं होत, देख सकथो, मैं हा टॉकीज के सामने हों अउ मोर लाडो एकर खड़े हे, त हमन अंदर जाथन अउ कोन कोन आए हे तेला देखथन। तब आप मन ह सिर्फ राधा सीजी ब्लॉग में बने रहो। त संगवारी हो, मैं अंदर आ चुके हों, त आप मन ला मिलात हों मैं। हमन नहीं जानन पाला वो। त एकर से मिलो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, welcome Radha के ब्लॉग में। त संगवारी हो, अब एकर से मिलो। ते ना, कैसे नहीं बोलत हस? ये कौन है? Oh my God. संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। बाकी राधा ब्लॉग में पूछ लो। त आज हमन आए हन हंडा मूवी के टिकट लेहे बा, काबर कि ओ दिन हमला धक्का मुक्की नहीं खाना है। नहीं खाना है। तेकरे वजह से हमन आए हन हंडा मूवी के टिकट लेहे बा। हाँ, तो संगवारी हो, 5 जुलाई के आहू हंडा मूवी देखे बर। त झारा झारा नेवता है सब झन ला। भाई पिल्ला आहू। अंडा खा के आहू। अंडा खा के आहू। हंडा मूवी देखे बर नहीं आहू ना, त अमलेश भैया डंडा धर के आही, समझेस? हाँ। नहीं तो। त एकर से मिलो। कैमरामैन। गुरुवार के खाहू रात को सबो झन अंडा अउ शुक्रवार को सुबह का नहाहू देख ले सबो झन हंडा। चलत हेबे। अउ देख सकथो पूरा पोस्टर लग गे हवे संगवारी हो। अउ कैसे खकवात भैया के तो मूवी तड़फड़ एकदम पूरा फुल होने वाला है, हाउसफुल होने वाला है। देख सकथो पूरा बड़े वाले पोस्टर लगे हवे। कट। अउ देख सकथो एकर लगे हवे। त संगवारी हो, खुशखबरी, खुशखबरी, खुशखबरी। त संगवारी हो, 5 तारीख के आवत हे। का हे? भुला गेंव संगवारी हो, का हे? हंडा। त आप मन ला झारा झारा नेवता है, मूवी देखे बर आहा, नहीं तो पैरा का। हाँ। का लगत हे? हंडा। या, त ओ दिन जरूर आहू। कोन दिन? 5 जुलाई के। अपन नजदीकी सिनेमा श्याम टाकीज मा। ठीक है। हाँ। हंडा खा के, हंडा उल्ट के, हंडा उल्ट के। और भैरा काका एकदम कॉमेडी, कॉमेडी, कॉमेडी से भरे पूरा हंडा लेके आवत है अपन संग मा। त अपन देखे बर या, हम तो आबो फूफू ल देखे बर। ए दे फूफू ल देखे बर आही। नहीं, नहीं, मैं अमृता ल देखे बर आहूँ। कैसे कहिथो तुमन? वाह, अपने से कही सब। नहीं, मैं भैरा काका बहुत बड़े, बहुत बड़े, बहुत बड़े जबरदस्त फैन हूँ। पंखा है बहुत बड़े संगी हो यहाँ पंखा। लेकिन ये घूमो नहीं ना। घूमे, घूमे। अबे एसी। हाँ, मैं एसी हरा। अरे हाँ। अबे हाँ, ये टेबल फैन हरे, टेबल फैन। तो देख सकथन संगवारी हो, एकर मन के शूटिंग चलतेच हे। देखो। ये तो संगवारी हो, मेरा होना छत्तीसगढ़ के प्रसिद्ध यूट्यूबर। एला चिन्हा तो देला, देला, देला। हाँ, चिन्ह रहा था, ये चिन्ह। इसका चिन्ह। और राधा के चैनल ला फटाफट सब्सक्राइब कर दो। लाइक कर दो। लाइक कर दो। वीडियो ला। शेयर करो, कौन बोली? ये प्रिया बोली। शेयर भी करो। हाँ। हाँ, ठीक है, सब्सक्राइब के बटन ला उड़ा दो। उड़ा दो। जूता फेंक के मारा, चप्पल फेंक के मारा, माला फेंक के मारा, मैं भी कर रहा हूँ। फेंक के मारा, दिल फेंक के मारा, क्या करो? हाँ। सही बात। दिल फेंक के मारो। अब मैं झोंकूं, तुमन फेंकू, मैं झोंकूं। चैलेंज है, 10 दिन के अंतर्गत 1000 सब्सक्राइबर हो जाना चाहिए। तो काय मिली? का मिली? पैसा मिली, पैसा। पैसा। हाँ। पैसा। जय जोहार संगवारी हो, इहाँ उहाँ के जात ले। तड़फड़ छत्तीसगढ़। हाँ मेरी जान। हाँ मोर हंडा। त संगवारी हो, हमन आज आ रहे हैं, आज हे 3 तारीख। 3 तारीख। अउ 3 तारीख हे, मोर पीछू पीछू एती आवा हो, है ना? अउ आज हे 3 तारीख संगवारी हो, ए डहान ला देखाओ। संगवारी हो, हमन जाबो 5 तारीख के, 5 जुलाई के अपन नजदीकी सिनेमा घर श्याम टाकीज में हंडा पिक्चर देखे ला। हंडा, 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 हंडा। प्रीमियम शो? अंडा पिक्चर के? हाँ। का दुख ला बताबे बहिनी, हमर थिएटर मन जतका झन ए दाती आवे ना, सब अपन अपन पैसा के पिक्चर देखी, कोई प्रीमियर शो नहीं है। ये वाला नहीं आवे? नहीं है। तो सब पिक्चर में तो रिलीज है, तो ये में काबर नहीं? मोहित सर ला ही पूछे लगी, उही ल पता ही। पता नहीं भाई, बड़ दुख के बात है, कैसे ते प्रीमियर शो रखे नहीं है। हाँ। तो हर पिक्चर में रखा है प्रीमियर शो। हाँ। अउ मन खुश रहेन कि आबोन अमलेश नागेश सर से मिलबोन, मोहित सबो जन से, सबो टीम साथ एक साथ बैठ के फिल्म देखबोन, प्रीमियर होके। अउ मन सोचत रहे, लेकिन नहीं है। अरे, कम से कम क्रिएटर मन बर तो सोचतिस। हाँ। है ना? सही बात। बाकी समझदार है हमर बैरा काका मन। हाँ। मोहित साहू मन। हाँ। साहू जी मन। साहू जी मन। है ना? हाँ। तो भले कि हमन अपन पैसा पिक्चर देखो, काबर अपन छत्तीसगढ़ी भाषा बोली, अंडा के तो बहुत जबरदस्त क्रेज भी है। हाँ। लेकिन ये दुख के हमन ला बहुत बड़े, बहुत बड़े दुख है हमन ला। हाँ। है ना? काबर हमन सब क्रिएटर हैं। हाँ। और क्रिएटर मन बर ही दिल टूट गे। क्या बताएं? रटाक ले। रटाक ले। वैसे टूटे फिर भी कि मैं घर जरूर जाबो और पक्का जाबो। मैं तो भैरा काका ल देखे बर घलोक जाहूँ। हाँ। हमें तो भैरा काका करा फोटो खिंचवा। हाँ। मैं भी हाँ। फोटो खिंचवा। मैं अमृता कुशवाहा देखे जाहूँ, लेकिन कोन मत बताओ। मात्र हाँ। तीन आदमी ल बताना है। हाँ। तीन आदमी ला बोलना है, एक आदमी ला कि तीन आदमी ला वो बताही करके। हाँ। त मैं ये बोलत रहे हूँ, 3 तारीख है, चलो तारीख है संगवारी हो, और हमन आ रहे हैं यहाँ टिकट बुक करे। और अभी तक तो हमन प्रीमियम शो है कहिस तना हमन टिकट बुक नहीं करवाए हन, और नहीं लेत हूँ मैं टिकट। अमलेश नागेश भैया टिकट बिल्कुल नहीं लेत हूँ। प्रीमियम शो हावे कि नहीं है तेला हमन नहीं जानन। आमतौर पर क्रिएटर के रूप में तो आथन, है ना? नहीं आथन। हाँ, सही बात है। तो बाकी मया प्यार हमन देत रहिबो, और आप मन ओती ले अंडा बरसात रहू, और हमन पूरा माई पिल्ला खाबो अंडा। और देखे बर जाबो हंडा। 5 तारीख के। 5 जुलाई के। हाँ, तो माई पिल्ला आहू, तुहू मन खाहू अंडा, और आहू हंडा। पिक्चर देखी। और मतलब रायपुर में आहू तो श्याम टाकीज में आहू। और झउहा भर के लेके जाहू अंडा, पूरा खजाना लेके। यहाँ हुआ के जात ले। संगवारी हो, हमर श्याम टाकीज के शूट हो चुके हे। अउ हमन जावत हन बूढ़ा तालाब म शूट करे बर। ता अच्छा अच्छा व्लॉग देते रहिबो। ता राधा सीजी व्लॉग ला जल्दी से जल्दी सब्सक्राइब कर दुहू, जेमन नहीं करे हो ता, अउ बेल आइकन के बटन ला जल्दी से जल्दी दबा दुहू और वीडियो ला जल्दी जल्दी शेयर कर दुहू। ता मिलथन आप मन ला नया व्लॉग में, अभी के लिए बाय बाय। त संगवारी हो, हमर गाड़ी निकालत हन, देख सकत हो, ओदे भैया हवे, अउ ओदे मोर भैया मन हा, ओदे प्रिया गाड़ी निकालत हे, अउ मोर गाड़ी तो जानथो बाहर में रखा हे। त हमन हा चलथन, कहाँ जाओ भैया हमन हा? सामने वाला लोकेशन में, वहाँ दो तीन शूट करना है और तड़फड़ निकलना है। तड़फड़ निकलना है, काबर के भूख लगत हे। चलो, मोला ही बिठा लो। और गाड़ी कहाँ है? बाहर में है। बाहर में। तो संगवारी हो, थोड़ा सा मोला भैया बाहर तक छोड़त हे, लिफ्ट देत हे मोला। इधर आबे, रुक जा, और वो दे आबे ओती बार। मोबाइल में। हाँ। संगवारी हो, मोर गाड़ी ला मैं लेके आत हूँ ओती बर ले, तहन हमन जावत हन सामने वाला लोकेशन में। त आप मन ऐसी